आज आरडीए बिल्डिंग के इलेक्ट्रॉनिक मार्केट में अचानक से बिजली के खंभा में लगिस आगी। दमकल विभाग अउ पुलिस विभाग वाले मन ह मिलजुल के एला काबू म करिन। एमे कोनो प्रकार के जनधन के हानि घलो नइ होय हवे। फूल चौक से लगे हुए आरडीए बिल्डिंग के किनारे जतका भी दुकान हे इलेक्ट्रॉनिक गुड्स के, जेमे आज बिजली के खंभा में आगी लग गे अउ बहुत जोरदार धमाका के साथ आदमी मन ह तितर-बितर हो गे। एमा कोनो प्रकार के जन घटना तो नइ होय हे, न कोनो हानि होय हे, पर भी देखने में बहुत दुखद अउ आश्चर्यजनक रिहिसे। एला तुरंते तुरंत दमकल विभाग अउ पुलिस विभाग वाले मन ह ये आगी ला काबू में करिस हे। ये बहुत बड़े इलेक्ट्रॉनिक के मार्केट हरे। ये मार्केट में अगर ये आगी ला काबू में नइ कर पातिस तो बहुत सारा नुकसान होय के आशा दिखत रिहिस हे, काबर कि एमे बहुत सारा गाड़ी के पार्किंग होथे अउ ये इलेक्ट्रॉनिक गुड्स के मार्केट हे, तेकर सेती लंबा चौड़ा आदमी मन के आवाजाही बने रथे। ये मेन चौक में रायपुर के हृदय स्थल से लगे हुए, तेकर सेती ये अनहोनी के घटना ला देखते हुए दमकल विभाग, बिजली विभाग मन ह फटाफट तुरंते तुरंत अपन कार्यवाही ला करिन अउ आगी ला काबू म पाइन। देखव हमर खास रिपोर्ट उतलंघा न्यूज म।